नमस्कार सिंधु सागर जे सिंधु चैनल में तव्हां सभिनी दोस्तनि जी दिल्ली आजिया तव्हांजो स्वागत अस यूपीएससी जो सिंधी सिलेबस जो ऑप्शनल सब्जेक्ट पढ़ी रहिया आहियूं ऐं अॼु है बेहतरीन सिंधी मजमून जो हाणे असीं मज़मून स्टार्ट था कयूं पे अॼु का वठी बेहतरीन सिंधी मजमून जो जो किताब है वो साईं हीरे ठाकुर साहब एडिट कयो उहो सिंध अरबी फारसी सिंधीअ में हो ऐं उन जो जेको देवनागरी लिपियांत्रण कयो आहे उहो साईं डॉक्टर हासो दादाणी साहबु जेके सम्राट पृथ्वीराज चौहान गवर्नमेंट कॉलेज अजमेर में हैड ऑफ द डिपार्टमेंट ऐं प्रिंसिपल थी करे रिटायर थिया आहिनि हुननि कयो आहे हिन मज़मूननि जे किताब में जेके मज़मून शामिल आहिनि मां उन्हनि जी ॻाल्हि ॿोल कयां इन खां पहिरीं तव्हांखे ॿुधाईंदुसि त हिन में जेके शामिलु मज़मून आहिनि उन्हनि जी जेका परिभाषा आहे ऐं मज़मून जो जेको इतिहासु आहे उहो कहिड़ो आहे उन ते बि असीं किताब में जेके मज़मून शामिलु आहिनि उन्हनि ते असीं पंहिंजे वीचारनि जी ॾे में शामिलु जेके मज़मून आहिनि उन मज़मून जे इतिहासु ऐं मज़मून जी परिभाषा या उनजी छा अथसि इंट्रोडक्शन कीअं आहे उनजो मददी किताबु आहे अक्स अक्स जेको मोहम्मद ज़ुम्मन आज़ुरदा कश्मीरीअ में लिखियो हुओ ऐं उनजो हिंदी अनुवाद थियो ऐं हिंदी अनुवाद मां उनजो सिंधी अनुवाद साहित्य अकेडमी करायो आहे जेको सिंधी अनुवाद डॉक्टर सुरेश भबनाणी कयो आहे त उन में मोहम्मद जुमन आज़ुरदा मज़मून जे बारे में ॾाढी सुठी परिभाषाऊं ॾाढी सुठी व्याख्या जेका आहे उहा कई आहे त तव्हां उनखे बि रेफर करे सघो था पिया अचो त ॾिसूं असांजो मज़मून छा आहे ऐं उनखे कीअं एलोब्रेट करे सघिजे थो पियो त पहिरीं पहिरीं मज़मून मज़मून जो जेको हिंदी ट्रांस्लेशन आहे उहो आहे एसे हाणे एसे किथां आयो एसे आयो फ्रांस जी साहित्य मां जंहिंजो जनम दाता आहे मानतेन फ्रांस जो मानतेन राइटर आहे उन हिन खे लिखियो आहे ऐं सिंधीअ में इहो अंग्रेज़ी साहित्य मां आयो आहे यानी जॾहिं अंग्रेज ब्रिटेन हिते अरड़हं सौ टेतालीहनि में आई आहे ऐं उनखां पोइ जेको साहित्य में असां वटि बदिलाउ आयो आहे त उन में मजमून बि आयो आहे पंद्रह सौ एकहत्तर जो मानतेनों किताब छपजी छप किताब में शामिल मजमून में संदस सख्स वीचार ए आज़मूदा हुआ मजमून की भाषा गैर रवायती हुई का भी बनावट न हुई बकौल पीटर वेस्ट वेस्टलैंड ही पर्य दफो हो विचारन के आम आवाम की भाषा ॾिनी आहे माना जेका भाषा उन लिखी उहा जेका आम आवाम जेको आम माण्हू ॻाल्हाईंदो बोली ऐं लिखी हुई यानी कोशिशि अंग्रेज़ी में पहिरियों फ्रांसीसी बेकन इस्तेमालु कयो संदसि पहिरियों किताब हो एस बेकन इन्हनि पेश कयल वीचारनि खे चयो डिस्पसड व्याकुल बेवस्या मजमून रेथरेटिक यानी असरदार रीतिन से के पेंी तरफ़ कशिश करना या लिखने की कला प्रभावपूर्ण से या लोगों को प्रभावित करने के लिए कुछ कहने या लिखने की कला कभी कुछ दिखावे के लिए यानी फादर ऑफ़ इंग्लिश एसे इज जोसफ एडिसन हैजल्ड एंड लैम्ब मज़मून के अदब में एक आबूदार एख्र लायक दर्जो दिनों हो सिंधी नसुरु अंग्रेज़नि जी हुकूमत खां पोइ सिंध में शुरू थियो ऐं उणिवीह सदीअ जे पोयनि ॾहाकनि में मिर्ज़ा कलीच बेग माना पहिरियों पहिरियों वरी हिते जेको आहे अचे थो वियो मिर्ज़ा कलीच बेग ऐं कोड़ोमल चंदलमल पारां शुरूआति कई वई इन जिन नसर शुरू कयो उन में सिंधी नसुर जा चारि थम्भा चवंदा आहियूं उहे केर के परमानंद मेवाराम भेरुमल महिर जेठमल लालचंद अमर नोवल मज़मून जी परिभाषा छा आहे नसुर जी हिकु अहिड़ी नंढी रचना जंहिंमें कंहिं विषय याने मौज़ूअ ते वीचार ऐं भाव ज़ाहिरु कया वञनि कया विया हुजनि मज़मून कंहिं बि वीचारधारा खे आरण बनस्बत कंहिं बि बंधन कोन्हनि खे तोड़े इंसानी जीवन जो हर पहलू मज़मून जो विषय बणिजी सघे थो ऐं मज़मून साहित्य जी उहा शाख आहे जंहिंमें लेखक पाठक सां दू थी कहिड़ियूं बि ॻाल्हियूं करे सघे थो प्राचीन भारतीय साहित्य में मज़मून लाइ निबंध लफ़्ज़ जो इस्तेमालु कयल आहे जंहिंजो मतिलबु आहे ॿधण जी निस्बत में थियल आहे निबंध द्रव में याग्वलक्य स्मृति में इहो लिखियलु आहे निबंधा पासुरी मतहा गीता जो पंद्रहों पंजो श्लोक पंद्रहों या पंजो श्लोक अॼु जो मज़मून लैटिन जे एग्रनायर फ्रेंच जो हिसा आहे अंग्रेजीअ जो हिसे हीउ असांजो

محدود आकार जो हिकु अहिड़ो लेख जो कंहिं خاص विषय या कंहिं शाख ते लिखियलु हुजे यानी कंहिं ख़ासि विषय ते या कंहिं शाख ते लिखियलु हुजे उहो मज़मून आहे हैडसन जे अख़रनि में अल्फ्रेड एगर मज़मून कंहिं बि हिक विषय जी छंडछ छाणि आहे ऐं न वरी इक़्तसार पर उहो मज़मून न विझे उन ज़हिनी हालति जो चिट आहे जंहिं उन घड़ीअ उन विषय खां मुतासिर थी उहो मज़मून लिखियो हूंदो इन मज़मून में लेखक जे अहम जो अनासर मौजूद हूंदो ई आहे आचार्य रामचंद्र शुक्ल हाणे भारतीय वीचारनि ते था अचु वो उहे छा था चवनि पिया जेकॾहिं कंहिं लेखक या शाइर जी महारियत परखणी आहे त मज़मून ई हुनजी कसोटी आहे यानी जेकॾहिं कंहिंखे लेखकु चऊं त उन लेखक खे चऊं त निबंध लिखी ॾिए हिन विषय ते त उहो पाण ख़बर पइजी वेंदी त उहो मयार जो लेखकु आहे ऐं बाबू गुलाब राय छा मज़मून नसुर में लिखियलु उन रचना खे चएजे थो जंहिंमें कंहिं महदूदु आकार में विषय के सरलता सहजता ऐं निजीपणे सां मिलियल सिलसिलेवार ढंग में ख़ुलासो कयो वियो हुजे मज़मून में लेखक जो मनु ऐं दिमाग़ ॿई शामिलु हूंदा आहिनि मन में ॻाल्हि आई उन खे अख़र ॾियणा आहिनि त उन सां गॾु उनजो दिमाग़ बि हलणु घुरिजे तॾहिं मज़मून असांजो अची सघे थो मज़मून जा घणा रूप आलमकार चवनि था मज़मून जा ॿ रूप आहिनि ॿाहिरियों ऐं अंदरियूं पासो उनजो कलात्मक पक्ष आहे ऐं जेका आहे पंहिंजी ॿोली ऐं मफ़हूम जी वसियत वग़ैरह अची वञे थी ऐं पक्ष में वरी मज़मून निगार भाव जगत जी वाक्फ मिले थी यानी मज़मून जजमून लिखार लिखे तो मजमून याखारी उनकी कलापक्ष कि आ कला पक्ष पा अग्न हलूँ तो हलू मजमून जो कलापक्ष दसंदी परो्यों पक्ष है पर वो है लेखक ज भाव ए वीचार कड़ा मजमून जहाँ कड़ा जुजा हि जो कलापक्ष में चाह आय तो वो कलापक्ष कि होने में छा कड़ा कड़ा एलिमेंट्स होने जुजा हो पहिरियों विषय वस्तु जंहिं ख़्याल जी नवाह ऐं पुख्ताई हुजे जंहिं में दोहिराव न हुजे उन जो विषय सुठे नमूने निमा निभायलु हुजे ख़्याल जी चिटाई जंहिं विषय ते मज़मून लिखियो वञे थो सा पिणु ज़रूरी आहे मज़मून में तरतीब रब ऐं चिटाईअ खे वॾी अहमियत आहे ॿियो इबारत ऐं ॿोली पंहिंजा वीचार साफ़ सिधी ॿोलीअ में सिधी ॿोली आहे सिंधी न सिधी ॿोलीअ में ज़ाहिर करणु घुरिजनि ॿोलीअ <Sanye>, जी सही ॼाण ऐं ॿोलीअ ते ज़ाब्तो लाज़मी आहे जीअं लफ़्ज़नि खां मौज़ू मुताबिक़ु सही कमु वठी सघिजे यानी जेका असां ॿोली ॻाल्हायूं था पिया ऐं जेका लिखूं था पिया उन जी भाषा ते असांजो कमांड हुअणु घुरिजे कंट्रोल हुअणु घुरिजे त कहिड़े अख कहिड़े हंधि कहिड़े वाक्य में कहिड़ो अख़रु ईंदो कहिड़ो शब्द ईंदो उन शब्द जी असांखे ॼाण हुअणु घुरिजे टियों आहे दिलचस्पी दिलचस्पीअ लाइ कुझु मज़ाक़ ऐं तंज जेके विषय सां वास्तो रखंदड़ु हुजे चोथों आहे साक्षत पाठक सां हाल ओढण जो साधन आहे जंहिंमें किनि ॿाहिरि शयुनि जो दख़लु कोन्हे इन करे मज़मून दाख़िली रचना आहे इनजे करे लेखक कर जी सक्ष्यत जी झलक मिले थी त लेखक जी लियाकतु बि परखे सघिजे थी हिकु मज़मून निगार मां मज़मून मां मज़मून निगार जी सक्ष्यत बि उभरी करे ॿाहिरि ईंदी त ही कहिड़े प्रकार जो सक्ष्य आहे या कहिड़ी हिन ज़हनियत आहे कहिड़ो हिन जो वीचारु आहे कहिड़ो चरित्र आहे मोहम्मद जुमन आज़ुर जा जेको प्रतिबिंब किताबु हुन लिखियो आहे हिंदीअ में प्रतिबिंब ऐं हुनजो अक्स जेको आहे मां तव्हांखे ॿुधायांसि किताबु डॉक्टर सुरेश भबनानी हुन जो सिंधीअ में तर्जुमो कयो आहे उहो आहे हुन जे मुहाग में छा लिखे मजमून जेको आहे बे सिलसिले आहे गज़ल आहे गज़ल हिकु नाइका वांगुरु ऐं डॉक्टर जॉनसन ओल्से ओल्सेली चए थो अ लूज़ सैली ऑफ माइंड डॉक्टर जॉनसन छा थो चए अ लूज़ सैली ऑफ माइंड मन जी हिकु लहर आहे जेका कंहिं कूड़े वचन जहिड़ी नाहे पर हिन जा बयान हिकु ॿिए सां गहिरे रूप में जुड़ियल हूंदा आहिनि ॿियो हवालो आहे छा थो चए हीउ हवाले मां हवालो पैदो थियण त आहे यानी मज़मून सम्झाणी पर न इशारो करणु आहे सम्झाणी कान्हे पर हीउ रुगो इशारो कंदो इशारो कंहिं ते कंदो जेको उन विषय खयों आहे उन विषय ते उनजा छा वीचार आहिनि उन जी तरफ़ इशारो कंदो मज़मून निखार खे बारीक़ बीनीअ सां ॾिसणु घुरिजे उन शाख खे ॾिसी करे जड़ जी ॼाण कराईंदो आहे मज़मून निगार छा कंदो आहे वण जी जेका शाख आहे उन खे असीं ॾिसी करे चई सघूं था त हीउ केतिरो गहिरो आहे जेका ॻाल्हि मां सक्षत में बि चई आयसि मुख़्तसर माना नंढो पंहिंजी कलम खे पूरी ख़बरदारीअ सां हलाइणो हूंदो आहे जीअं हिकु चित्रकार चित्र महिल कलम खां कमु वठंदो आहे भाव ऐं शब्द जो सही रेशो हुअणु ज़रूरी आहे यानी जेॾीमहिल अख़रु थो लिखे त उनजी भावना छा उन भाव जा कहिड़ा शब्द आहिनि ठीकु उन तरह जीअं चित्रकार चित्र चिटींदो आहे त उन रंग भरींदो आहे त कहिड़ो रंग सां हू कहिड़ो मैसेज थो ॾियणु चाहे कहिड़ो संदेश थो ॾियणु चाहे उहो हुन रंग जे ज़रिए ई मैसेज ॾियण जी कोशिशि मज़मून निगार अख़र जोड़ो है तो वो छो भाव तो पेश कर चाहे उनमें छा है बी चौथी छा तो चाहे नवाण विषय बदनाम भावनाओं की पेशकश हो मन जो विषय है वह नई होरजे उन विषय में भी भावनाओं जो पक्ष हो पो चाहे सवलो हुरज सवलो यानी ये ना तो अलंकारन जो प्रयोग न कर वे गैर जरूरी अलंकारन अलंकार मज़मून की आत्मा गंदी थी वी गुलन जड़ी नरम ए सुंदर हो मजमून की आत्मा यानि के अलंकार छंद प्रयोग सको था पर ऐरा भी न जो माँ के समझ में दुखाई अचे जरूरी उतार उन छंद अलंकार प्रयोग कर सोता पा टिण मज़मून निगार कुझु बि चवे पर उनजी जा भाव ऐं पेशकश जो तरीक़ो टिड़णु घुरिजे यानी मज़मून जेॾी महिल लिखे थो त उनजी शुरूआति जीअं कयईं त उनखां पोइ धीरे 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 करे हू खुलंदो वञे माना हू पंहिंजी ॻाल्हि जेका आहे उहा धीरे धीरे करे ॻोल्हे ठीकु उन ई तरह जीअं सुबुह जो सिजु उभरंदो आहे ऐं जीअं ई सिज जी रोशनी वण ते वण जे गुलनि ते पवंदी आहे त गुल रोशनी सिज जी वठी करे धीरे धीरे करे टिड़ण लॻंदा आहिनि त जीअं पाठाक जेॾीमहिल पढ़े त हुनखे धीरे धीरे करे उनजो भाव ऐं उनजी मक़सदु जेको आहे उहो सम्झ में अचणु घुरिजे त उहो छा थो चवणु चाहे सतो आहे मज़ाक ऐं तंज टिण लाइ मददगार साबित थींदी आहे मज़मून निगार पुख़्ते इरादे वारो थींदो आहे पाण कंहिं मज़बूत जॻहि ते वेही करे शिकारु कंदो आहे वीचारनि खां परे रही परियां खां ई चिटे चिटे पथर फ़िटी कंदो आहे जीअं हिन ते वापसि हमिलो न थिए ॾिसो केॾो न हिन में सुहिणो उदाहरण ॾिनो आहे की शिकारी जेॾी महिल शिकारु कंदो आहे त उहो पंहिंजो पाण खे सुरक्षित स्थान ते विहारींदो आहे यानी जेकॾहिं हुनखे को शिकार करिणो आहे

खे सुरक्षित रखिणो आहे बिल्कुलु महफ़ूज़ रखिणो आहे जीअं तव्हां को हमिलो थिए त तव्हां हुनजो बचाव करे सघो भाषा भाषा मिठी ऐं वहकेदार हुअणु घुरिजे ॾुखिया अख़र मुश्किल हवाला अजायूं तशबियूं ऐं न वणंदड़ रूप हीअ कमियूं पाठक जे आनंद में रुकावट पैदा कंदियूं पाठक खे हर हर जॻ या जॻहि जॻहि ते रुकज़ुलण जी ज़रूरत न पवे भाषा जे इस्तेमालु करणु वक़्तु कंहिं बि क़िस्म जी बनावट ॾिसणु अचणु न घुरिजे भाव खां वधीक भाषा ते ध्यानु ॾियणु घुरिजे याने अख़र तव्हां अहिड़ा न लिखो उन मज़मून में, में जो पाठक खे वेही करे अंडरलाइन करिणो पए या गोलो लॻाइणो पवे त हिन अख़र जी माना छा आहे या हू डिक्शनरी वञी कंसल्ट करे त डिक्शनरी कंसल्ट करण ज़रूरत न पए उन करे अख़र पवंदा सवला हुजनि अंदरुनी ऐं सख़्शी कोशिशि हवाई किला अॻण वांगुरु आहे जेका ॻाल्हि लेखकु वॾे वाकि चवंदो आहे इन ई लाइ सम्झाणीअ ते सभिनी जी तस्वीर जेतिरी चिठी थींदी ओतिरो ई मज़मून मज़ेदार साबित थींदो यानी अंदरी ऐं सख़्सी कोशिशि आहे हीउ जेको मज़मून आहे उहो अंदर मां जेके आवाज़ु आई आहे आत्मा जी जेका आवाज़ु आई आहे उन तव्हांखे अखर ॾियणा आहिनि त हीअ उहा कोशिशि आहे क़ाइदनि में ॿधणु इनजे लाइ रंडक सादि साबित थी सघे थी जेकॾहिं असीं को मज़मून खणंदासीं उन मज़मून जे लाइ का पैरामीटर्स ठाहींदासीं त उहा पैरामीटर्स ठाहींदासीं त उहा उन मज़मून खे ॿधण जी कोशिशि आहे या ॿधण जी कोशिशि न करिणो हुजे का बि ॻाल्हि चई ॾिए थो इनजे लाइ ख़ुदि जवाबु पैदा करे थो अन जेका बि ॻाल्हि लिखक चवणी आहे उहो पाण चवंदो ऐं उनजा जवाब बि पाण ॾींदो इन सुवाल बि कंदो ऐं जवाब बि ॾींदो हाणे अचो अॻियां त हलूं मज़मून जा क़िस्म कहिड़ा कहिड़ा क़िस्म आहिनि बयानी ख़्याली मज़ाकी भावनात्मक धार्मिक इख़लाक़ी तारीख़ी अदबी तनक़ीदी वग़ैरह वग़ैरह असां हिन खे जेके चऊं था आ, सिंधी अदब में मज़मूननि खे उहे आहिनि कथा वारा चिंतनि वारा बयानी भावनात्मक ई असांजा चइनि तरीक़नि जा मज़मून आहिनि हाणे अचूं था असांजे सिंधी साहित्य में मज़मून जी ओसर कीअं थी आहे मां मथे मज़मून जे बारे में जेके वीचार आहिनि अलॻि अलॻि विद्वाननि जा उहे तव्हांजे साम्हूं पेश कया आहिनि हाणे अचूं था सिंधीअ में मज़मून कॾहिं खां आयो आहे ऐं उन जी ओस कीअं थी आहे सिंधीअ में मज़मून मवेशीअ जी शुरूआति धर्मी ऐं इख़लाक़ी या समाज सुधारण वारनि मज़मून सां थी आहे जेके मां तरीक़ा ॿुधायासि क़िस्म ॿुधायासि उन्हनि में असां वटि जेको आयो मज़मून उहो धर्मी ऐं इख़लाक़ी इख़लाक़ी रूप में आयो अरिड़हं सौ ॿाहठि ईस्वीअ में दीवान چندر मल चंदरमल खिलाणीअ ज़ालुनि जे तालीम वारे विषय ते पको पहु नाले किताबु छपाए पधिरो कयो दीवान साहिबु समाज सुधारु इख़लाक ऐं धर्मी विषयुनि ते ऐं ॿिया बि केतिरा मज़मून ऐं मकाला लिखिया हुआ इहो किताब पहिरियों सौ में तो था अरड़ह में अरड़ा में मिर्जा कलीच बेग अंग्रेजी मज़मून को तर्जो किया मुलाकात अल हकमत नाले से छुपरा मिर्ज़ा कलीच बेग मजहबी इखला इखलाकी फलसुफा जरियाई यानी जी चो जमीन से संबंधित हूँ जोग्रॉफी भूगोल वगैरह संबंधित फितरती वगैरह विषय मज़मून लिख्या हुआ त राजु षि ॾियाराम गिदूमल इख़लाक़ी धर्मी ऐं फलसूफ़ा रुहानी नुक़्तनि वारा मज़मून लिखिया आहिनि संदसि विदांत तत्व ज्ञान ऐं ज्ञान वृत्ति बाबति लिखियलु रचनाऊं जुगानी हैसियत रखनि थियूं पंहिंजूं राज षि ॾयाराम जूं हाणे टिनी अदीबनि सिंधी मज़मून जी पीड़ रखी ऐं हिननि जे में उणवीह सिधीअ जे सामाजिक तैलीमी ऐं इख़लाक़ी मसइलनि जी ओखि ॾोख कई हुई इन खां पोइ भेरुमल महरचंद लालचंद अमर इनोमल जेठमल परसुराम ऐं परमानंद मेवाराम मज़मून नवीसनि जे खेत्र में पेर पातो जिन साहिबनि मज़मून नवीसीअ खे बुरदस्तगी वसियत गुनागुनियत ऐं गहराई ॾिनी याने मज़मून जेको नवीसी आहे उन खे पको कयूं ऐं उन खे हिमथ वारो करायूं वॾो कयूं युवा कयूं व्यस कयूं ऐं गुनागोनियत यानी जेका नवां नवां विषय आहे उन्हनि विषयनि ते उहा गहराई वेई करे उनखे लिखणु लॻा हाणे अचूं था सिधो सिधो पंहिंजे किताबनि में जेके मज़मून शामिलु आहिनि उन्हनि ते इहो असांजो इतिहासु हो मज़मून जो मज़मून जो इतिहासु ॾाढो थोरो सो ई आहे वॾो लंबो इतिहासु मज़मून जो न रहियो आहे त हिन में किताब में जेको बहितरीनु सिंधी मज़मून ऐं चूंडियल आहिनि हीरे ठाकुर साहिब जा उन्हनि जार्ण में पहिरियों जेको मज़मून आहे उहो आहे भंबोर भम्बोर कंहिंजो लिखियलु आहे लालचंद अमर नोमल जगताणीअ जो ई लिखियो आहे हिन जे बारे में हीरे ठाकुर साहिबु पंहिंजे किताब में लिखियो आहे पका ऐं पुख़्ता मज़मून लिखंदड़ इबारत सिधी साधी पर रस सां भरियल जज़्बाती ऐं रूहानी लहजे वारी पकी पुख़्ती मुहावरेदार ॿोली हूंदी आहे संदसि मज़मून उणिवीह सौ सतासी सतावीहनि में आख़िर उणिवीह सौ सतावीहनि में फुलनि मुठ नाले किताब में छपजी थिया आहिनि माना जेका मोहम्मद ज़ुबन आज़ूरद आहे ऐं ॿियनि विद्वाननि जेके परिभाषाऊं ॾिनियूं आहिनि उन जे हिसाब सां असांजो अम लालचंद अमरन जो मल बिल्कुलु ठहिकी थो अचे ऐं उन मज़मून लिखिया आहिनि हाणे हीअ भंभोर छा आहे कीअं आहे अचो हलूं था अॻियां लालचंद अमरनो जो हीअ मज़मून बयानी मज़मून जी सिफ़ में रखी सघूं था कहिड़े प्रकार जो मज़मून आहे कहिड़े टाइप जो याने बयानी मज़मून आहे हिन में लेखक संदसि भम्भोर जी यात्रा जो बयानु कयो आहे जेको हुन में यात्रा जो जेको बयानु कया आहे उहो सुहिणनि लफ़्ज़नि में कयो आहे यात्रा सां गॾोगॾु लेखक भंबोर शहर जे इतिहास जी ॼाण बि हिकु आखाणीअ ज़रिए ॾिनी आहे संदसि भाषा ओठीअ सां ॻाल्हाईंदे मुहावरेदार ऐं तंजी आहे छो लालचंद अमर इनोमल बंबोर जे शहर में वञे पियो त रेलवे स्टेशन खां ओठीअ खे माना ओठ ते चुड़ी करे पियो वञे बंबोर शहर में त जेको उठु हलाईंदो आहे उनखे ओठी चयो आहे उहा ओठीअ सां जेका हुन ॻाल्हि ॿोल आहे उहा सॼी हिन मज़मून में शामिलु आहे त मज़मून हुअं त यात्रा जो आहे पर संदसि मक़सदु धीरे धीरे थो खिले या धीरे धीरे थो टिड़े त लेखक मुल्क जी हालतुनि जो बि बयानु कयो आहे हिन में तर ससवीअ जे पीउ मोहम्मद खटीअ जो बि हवालो ॾिनो आहे त भंभोर जे शान ऐं शौक़त ऐं शहर जे फिटण जी ॾंद कथा भी ॾिनी है, ॾंद कथा कहिड़ी है, भंबोर राजा जी त प्रभात जो रायत मां हिकु ॼणे खे कुहा कोहाए उन खून में ॿोड़े पंहिंजा ॾंदु साफ़ु कंदो हुओ इहा कथा इन खे पूरी तरीक़े सां चिटियो वियो आहे बम्बोर जो जेको राजा हो ओॾी उन टाइम ते इतिहास में उहो हिकु ॼणे जो क़तलु कराईंदो हुओ ऐं ॾंदण जेको आहे उन खून में ॿोड़े करे कंदो हुओ यानी हिकु ॾंदण करण जे लाइ डेली हिकु न हिक जी हत्या थींदी हुई इहो हिन जी जेको आहे असांजे लालचंद अमर हिनमल जो कथा मज़मून आहे बम्बोर हाणे ॿियो जेको मज़मून आहे उहो आहे असांजे लाल सिंह अजवाणी साहिब जो उहो उहो छा आहे उनजो सुरो उनजो सिरो आहे हिंदुस्तान छो अमर आहे सिंधी साहित्य जे इतिहास खे ॾींदड़ संदन मज़मून में संदसि विशाल अभ्यास विचार। ही, ही विचार जी इबारत ऐं ऊचा वीचार ॾिसण में ईंदा आहिनि ही हीरे ठाकुर साहिब जा वीचार असांजे लाल सिंह अजवाणी जे बारे में आहिनि लाल सिंह अजवाणी जो इहो मज़मून तारीख़ी ऐं भावनात्मक आहे लेखक जे मन में हिंदुस्तान जे अमर रहण जो वीचारु उन भावना सा ही तारीख़ी मजमून असें सामूँ लिखी करे, पेश को है इन बारे में, में मशहूर हिंदी के कवि जो लाइनू यूनानो मिश्र रोमा सब मिट गए जहाँ से अब तक वगैरह है बाक़ी नामो निशा हमारा कुछ बात है ऐसी हस्ती मिटती नहीं हमारी सदियों रहा है दुश्मन दौरे जमा हमारा ये एक हिंदी शायर की शायरी शायरी इन मज़मून में कोटु कंदे लिखंदे हिन अजाणी साहिबु हिन मज़मून खे अॻियां वधायो आहे लेखक घणनि मुल्कनि जीअं त यूरोप अमेरिका जी सभ्यता जे मिर्झण सां गॾोगॾु यहूदी क़ौम जी यकमुस्ती यानी इज़राइल जेको आहे अॼु जी क़ौम में चिटियो आहे ॿियनि मुल्क़नि सां मुशाबहत कंदे हिंदुस्तान खे देवताउनि जी जनमु भूमी ऐं हिते जनमु वठण लाइ सिकण खे बि चिटियो आहे इन देवताऊं बि सिकंदा आहिनि त असीं हिंदुस्तान जी ज़मीन ते वञी करे जनमु वठूं हिंदुस्तान जे अमर हुअण जूं टे ॻाल्हियूं ॿुधाइण खां पहिरियों असांखे कुदरत अमर जोति अमर शक्ति या बख़्शी आहे या केस किथे आहे पेज नंबर अठावीह ते हिंदुस्तानी खे इहो मंत्र यादि आहे त संदन आत्मा अमर आहे इहा दुनिया हिकु मक स्थानु आहे मयाज़ जो रूप आहे हिते रहणो या टिकिणो न आहे ॿी ॻाल्हि हिन रीति चिटो कयो हिंदुस्तान में ہزارن سالن खां ज़ालिमनि جو काहचियूं आहिनि ऐं हिंदुस्तानी लोक धारियुनि जे पेरनि हेठां पिए कुछलिया विया आहिनि त बि हुननि जे धर्म ऐं शर्म मर्यादा ऐं इख़लाक जी पुॼाणी कान थी सघी आहे पेज नंबर उणटीह ते मज़मून खे मुख़्तसरु रखण खां रहस्य आख़िरि में थो वञी पधिरो थिए त टीं ॻाल्हि कहिड़ी आहे जेका असांखे ॿियनि मुल्कनि खां थी बिहारे लिखे दुनिया जे ॿियनि ॿोलियुनि में यो शब्द आहे ही कोन जेको असांजे देश ऐं क़ौम जो राखो ऐं दुआो आहे हिन मज़मून में बिल्कुलु हुन रहस्य ठाहे रखियो आहे उहो रहस्य धीरे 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 करे अॻियां थो खुले पियो जंहिंजे उचारण करे असांखे ॿलु ऐं पराक्रम आहे उहो अखर आहे जंहिंखे चऊं था सती पेज नंबर टीह ते ई लेखक जा वीचार जेके आहिनि उहे तुज भाषा सरल आहे मज़मून मां हवालो थो मिले ऐं धीरे धीरे गुल वांगुरु टिडंदो थो वठे जीअं लेखक मुख़्तसर में हिंदुस्तान जे अमर हुन जी ॻाल्हि पाठकनि जे साम्हूं रखी आहे हिकु अखरु सती जेको आहे उहो असां वटि इन करे आहे जीअं ज़ालुनि ते केॾी महिल बि हुननि जी इज़त ऐं आबरूअ ते हमिलो थींदो आहे त हू पंहिंजो पाण दुश्मन खे हवाले न कंदियूं आहिनि पाण जेकॾहिं हुननि जो पति युद्ध भूमीअ में आ, शहीद थियो आहे हुन शहादत हासिलु कई आहे यानी की चवां हू हुतात्मा थी वियो आहे हली त ज़ालू बि अग्नि कुंड ठाहे करे उन में पंहिंजो पाण खे सुहा कंदियूं हुयूं अग्नीअ खे समर्पित कंदियूं हुयूं ऐं उहे सती थी वेंदियूं हुयूं हली त इहो सत जेको आहे उहो सत असांजी हिंदुस्तान जी ताक़त आहे इहो असांखे हिन लाल सिंह अॼवाणी साहिबु ॿुधायो आहे टियों आहे गुणनि जो बल कहीं लिख जयरामदास दौलतराम जो राष्ट्रीय दौलत भावनाओं सामाजिक ए सियासी हालत पाछों छिटींदड़ आलमी अमन इंसानी बिरादरी भाईचारे ए इंसान की आजादी आजादगी इंसान की तरक् वारी विचारधारा जो दर्शन थे तो मज़मून में साई जयरामदास दौलतराम में जयरामदास दौलतराम जो ही मजमून भावना प्रधान ए तारीख़ी मजमून की सिफ में रखी सकें तो मजमून जो विषय वस्तु गुणनि जी शुरूआति में ज़िंदगीअ जे वाधारे लाइ शक्तीअ जो हुअणु ज़रूरी ॿुधाईंदे शक्तीअ जा टे क़िस्म ॿुधाया विया आहिनि पहिरियों शारीरिक ॿियों ॿुधीअ वारो ऐं टियों नैतिक या चारित्रिक इन ई शक्तीअ जे आधार ते इंसानु वधी सघे थो इन इंसान खे कीअं वधणो आहे पंहिंजे ज़िंदगीअ में त हुन वधण जा जेके आहिनि टे क़िस्म हुन ॿुधाया आहिनि पहिरियों शारीरिक माना शरीर जे ज़रिए हुनजी वाधारो थिए थो पियो ॿियो ॿुधीअ ज़रिए जॾहिं जॾहिं शरीर वधंदो उमिरि वधंदी त हुन बुद्धीअ जो बि विकास थिए थो पियो ऐं टियों जेको ज़रूरी आहे उहो आहे चरित्र यानी नैतिकता <coughs> इन्हीअ खे आधार वणाए सिंधियुनि जे एतिहासिक जीत जी जी तरफ़ इशारो थो करे शुरूआति करे थो वृहांगे जे कापारी धक खां ऐं पोइ मोहन जे दड़े खां अॼु ताईं जे सिंधी समाज जे गुणनि जी बखान कंदो हले थो मज़मून में लेखकु अरबनि जे हमले राणी लाॾीअ जे जोहर कल्हड़नि मीरनि अंग्रेज़नि जे जोहरु ज़ुल्म तरफ़ु इशारो इशारो कयो आहे ऐं सिंधियुनि वापारियुनि ख़ासि करे शिकारपुरी वापारियुनि जे ॾेसावर वञणु कोठियूं ठाहिण ऐं संदनि हुंडियुनि जी, जी साराह बि करे थो पियो शिकारपुर जा जेके वापारी आहे उहो यूरोप में वञी करे वापारु कंदा हुआ त हुते कंहिंखे पैसनि लिख करणी हूंदियूं आहिनि त उहा लिखी ॾींदा हुआ त हुनखे पैसा उहे जेको आहे उहो जंहिंखे बि वापारी वञी करे ॾींदो हुओ उनखे ओतिरा पैसा उतां मिलंदा हुआ न रुगो विदेश पर हिंदुस्तान जे ॾखण में वञी वापार करणु ऐं भारत जी आर्थिक उनती माली उन... उन... उनतीअ में माली वाधारे में भाङे भाईवार थियण तरफ़ बि इशारो थो करे सिंधी जिते बि रहिया आहिनि उते थोरी तइदाद में रहिया आहिनि पर अटे में लूण थी करे रहिया आहिनि मज़मून जे आख़िरि में सिंधी समाज खे सलाह थो ॾिए त छा थो सलाह ॾिए सिंधियुनि खे पंहिंजे चरित्र जो धन सदाईं बचाइणो ऐं वधाइणो पवंदो जिते हालतूं असु थियूं लखाइनि उते धीरज ऐं बुर्द बारीअ खां कमु वठिणो मज़मून जी पुॼाणीअ कंदे लेखक सलाह थो ॾिए त गुणनि जी वल वधे इन ई खे ॿारनि ताईं इन लाइ लिखे थो ईमानदारी हर कंहिं जातीअ बहकंदड़ ॻहणो आहे बिल्कुलु अंडरलाइन करणु वारियूं ऐं ज़हन में विहारण वारियूं ॻाल्हियूं जेके आहिनि साईं लिखियूं आहिनि त हर कंहिं जातीअ लाइ बहकंदरु ॻहणो आहे छा ईमानदारी सिंधियुनि खे संदनि पैसे जो ॿलु न तारींदो गुणनि जो तुरो ई खेनि नए जीवन जी लहरुनि मां पार पहुचाईंदो इहो गुणनि जो धन असां वटि मओ तॾहिं थींदो यानी जमा तॾहिं थींदो जॾहिं नंढनि ॿारनि जे नेपास ते याने पालण ते असीं ध्यानु ॾींदासीं ऐं स्कूल में घर में घिटीअ में उन्हनि टिनी हंधि ॿार जो शरीर बुद्धी ऐं चरित्र जो विकास जी नई टई जा इहे टे जनमु स्थान आहिनि कहिड़ा कहिड़ा शरीर बुद्धी ऐं चरित्र कहिड़ा कहिड़ा स्थान ॿुधाया आहिनि स्कूल घरु ऐं घिटी याने घर खां वठी घिटी माना जेकी घिटी माना पाड़ो पाड़े में घर में स्कूल में ॿारनि जो असांखे ध्यानु અને મજમુન માં લેખક ચરિત્રવાન હોણ જી સક્ષત ઉભરી થી છે અને લેખક ક્યાં હે દોલતરામ સાહેબ બિલકુલ ચરિત્રવાન માણો આય મજમુન જી ભાષા ઇસ્થલાય સરસ એ વણંદર આહે મજમુન سلسلےવાર લખેલ હોણ કરે પાઠક જી દિલચસ્પી બની થી રહે અને પૂરે મજમુન કે તા જડે પડ પડના તો સઈ साईं जिन जेके लेखक आहिनि असांजा उन्हनि जो तव्हांखे चरित्र जेको आहे जयरामदास दौलतराम साहिब जो उभरी करे साम्हूं ईंदो त हिकु चरित्रवान सख़्शत जो मालिक हूंदो हुओ साईं जयरामदास दौलतराम अचो हाणे अॻियां था हलूं पिया चौथे मज़मून ते चोथों मज़मून आहे कल्याण आॾवाणी साहिब जो इहो आहे काफ़ी ऐं वाई साहित्य जी हिकु सिंफ आहे काफ़ी ऐं वाई उन्हनि ते ई मज़मून लिखियलु आहे लिखियलु आहे पहिरीं कल्याण आॾवाणी जे बारे में सिंधी मज़मून अवीसीअ में काफ़ी घणो योगदान ॾियण वारो आहे कॾहिं कल्याण साहिबु आडवाणी साहिबु त कल्याण आॾवाणी साहिब जो इहे मज़मून असां अदबी मज़मून जी सिफ़ में रखी सघूं था मज़मून जी विषय वस्तु सिंधी शाइरीअ जे काफ़ी ऐं वाई क़िस्म जी शाइरीअ ते ॿधलु माना काफ़ी ईअं भाई जीअं मां ॿुधायसि लेखक ॿिन्ही जी माना शाह जे सुर शाह अब्दुल लतीफ़ साहिबु असांजो शाह लतीफ़ किताबु आहे हुन मां सुर सारंग सुर रपु सुर आवरी सुर सुहिणी सुर यमन कल्याण जा मिसालु ॾींदे ॿुधायो आहे यानी काफ़ी ऐं भाई खे हीअ जेके सुर आहिनि शाह साहिब जा उन्हनि जा मिसाल ॾींदे पेश कयो आहे काफ़ीअ लाइ छा थो लिखे काफ़ी आहे हिकु पिनीअ लाइ सिकन्दड़ दिल जे कैफ़ियत जो ओराणो काफ़ी आहे हिकु पीअं लाइ सिकंदड़ दिलि जे कैफ़ियत जो ओराणो शाह साहिब पाण ससुवी या मारवी थी करे प्रीअं खे पाइण जी कोशिशि कई आहे प्री याने भॻवानु ईश्वरु हिते हुन भले ई जेको आहे मेहर चयो हुजे या ॿिए कंहिं हुन नायक जे रूप में हुन पेश कयो हुजे पर हीअ जेका हुन शाइरी आहे उहा अध्यात्म सां वास्तो रखंदड़ु आहे ऐं काफ़ी लफ़्ज़ु जेको आहे उहो अरबीअ जे कफ़ायत जे, जे वेझो आहे जंहिंजी माना आहे ઘંગોરન વારી લકડી આ લકડી સિંધ માં ફકીર હાથ માં ઘણી વજાઈંદા એ ખેરત કરંદા હોંદા સિંધી સમાજ જે રીતમ પ્રસમન જા જે કે તા ચિત્ર દસના તો ને મે એક ફકીર બી દસલે દો જે હાથ માં લકડીયા અને મે ઘંગુર બદલાન ઘંગુર એ વજાઈ દો ઓર હે દો આ એ વો જે કા હે ખેરત ઘરંદા રાદનયા দান ઘરંદા રાદન કાફા જો બીઓ મતલબ આ હે મેડ يا ટોલી એ પારસી મે માના થસ વિન્દર يا વિરહો काफ़ीअ जे मज़मून जे बारे में चवे थो काफ़ियुनि जो मज़मून आहे शाइराणो फ्राक ऐं पुञ काफ़ खे चिटो करे लिखे थो इन जी माना आहे वढ यानी वढियल जे कलब कलब जी दिलि वढींदड़ कुकार शाह साहिब जंहिंखे हक़ीक़ी मस्तीअ खे कैफ़ सॼो आहे कैफ़ीअ यानी मोहबत जे मै पीतल जी शाइरी मुहबत में प्रेम में जेको ॿुॾनि हूंदो ऐं जेके उनजे नईअ मां जेके उनजा अख़र निकिरंदा उहे जेके अख़र ईंदा उहे काफ़ीअ जे रूप में ईंदा भाईअ खे चवे थो त दर्द जी दां याने प्रेम में जेकॾहिं हुनखे सक्सेस न थियो आहे हिनखे सफलता न मिली आहे त उनखे जेका दां थी निकिरे पई याने जेकॾहिं हिकु प्रेमी पंहिंजे प्रेम खे नथो पाए सघे याने जेकॾहिं हिकु इंसानु भॻवान खे नथो प्राप्त करे सघे त उनजे अंदर जी दां जेका थी निकिरे उहा आहे वाई सिहत खे सॾु हबीब ऐं तबीबु प्रीतम जे दर्शन लाइ प्रेमीअ जी बाड इश्क जे आगाहीअ जी वार्ता पारसीअ में वाईअ जी अख़री माना आहे हा वाई माना आलाप आशिक़ जे अंदर जी बावेल काफ़ीअ ऐं वाइअ जो मज़मून ऐं मक़्सदु हिकु साॻियो आहे पर संदन बनावट में फ़र्क़ु आहे कीअं फ़र्क़ु आहे हू कंहिं थो ॿुधाए पियो त में हिकु मिसरा तुखी ए पैरी मिसरा या उनको अद बी हर कें मिसरा के पुठ तो अचे के काफिया में एक मिसरा में एक या डेढ़ का वह चैन थी सकन सूँ इत लेखक शाह काफ़ी ए वाई जो मिसाल बो पेश है लेखक मज़मून में काफ़ी ए वाई वाण जी गायन विधा तोशनी विधि है काफिया के विच में डोहड़ो गायक गायन था वायु गायन विधा के मूजिबन हिन मज़मून जे आख़िरि में लेखकु सिंधी समाज सां हिकु अपील बि कई आहे कहिड़ी उहा लिखे थो असांजा सिंधी भाउर वायुनि ऐं काफ़ियुनि जी कैफ़ मां सुर्कियूं भरे पंहिंजे जनत निशान वतन जूं सिकूं भुलाईंदा ऐं साॻे वक़्ति पंहिंजी जिस्मानी पीढ़ाऊं भुलिजी सिंध जे असुल के रूहानी वरसे जावार हमे जार। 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 जा हमेशा लाइ मुश्ताक रहंदा इहो पेज नंबर चोएतालीह ते जेकी मूं कंदा सो जानबु करिया जीअरे जेकी मुए कंदा सो जानबु कया जीअरे मज़मून सिंधी काफ़ीअ ऐं वाईअ खे सम्झाईंदे शाह सतल जी रचनाउनि खे पढ़ण में दिलचस्पी थो वधाए त लेखक जी रूहानी ऐं संगीत सां प्रेम करण वारी शख़्सियत जो दीदार बि कराए थो मज़मून में हवाले मां हवालो पैदा थो थिए काफ़ीअ जी माना उन जी लिखणी ॻाइण अहिड़ी तरह वाईअ जे बारे में ॼाण ॾींदे लेखक मज़मून खे अॻियां वधायो आहे धीरे धीरे करे उहो जेको आहे पंहिंजी कैफ़ियत पंहिंजी सख़्सियत जो बि मुज़ाहिरो थो कराए त कीअं कल्याण आॾवाणी साहिबु काफ़ी ऐं भाईअ खे असांजे साम्हूं सम्झायो आहे इहो उहो असांजे सिंधी मज़मून जे ओसर सां गॾु गॾु मज़मून जी परिभाषा मज़मून जा, जा जुज़ा ऐं असांजे चूंड सिंधी मज़मून में जुण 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 जेके चारि मज़मून शामिलु आहिनि उन्हनि चैन मज़मूननि जी व्याख्या उन्हनि जी एलोब्रेशन मूं तव्हांजे साम्हूं पेशि कई वरी ईंदड़ वीडियो में हिन ई किताब जा चूंड बहितरीनु सिंधी मज़मून जा असां ॿिए मज़मून शामिलु कंदासीं हीअ मज़मून पहिरीं तव्हां पढ़ंदा तंहिंखां पोइ मां जेको तव्हांखे ॿुधायो आहे उन ते उनखे तव्हां ॿुधंदा तव्हांखे पूरी तरीक़े सां छिटो थी वेंदो हली त मज़मून कीअं आहे हीअ मज़मून जी व्याख्या मूं तव्हांजे साम्हूं पेश कई आहे तव्हांखे मज़मूत कीअं लॻो पंहिंजा राया हमेशह वांगुरु असांखे लिखी करे मोकिलींदा असांजो हीउ वीडियो जेकर तव्हांखे सुठो लॻो हुजे त पंहिंजनि यारनि दोस्तनि मिटनि माइटनि खे ॿुधाईंदा उन्हनि सां वंड विराईंदा त जीअं सिंधी भाषा ऐं साहित्य जे वाधारे में तव्हांजो बि योगदान तव्हांजी बि मदद असांखे मिली सघे जीअं सिंध जीअं सिंधियत जीअन सिंधीअ खे चाहिण वारा जय भारत जय हिंद